ज्वजलपा। थौंकन्हय् सामुदायिक स्तरीय अथवा कम्युनिटी ट्रान्समिसन धयागु शब्द यक्व हे प्रयोगय् वयाच्वंगु दु। थ्व शब्दं नं सामुदायिक स्तरय् दक्वसित असर याये फइगु यानाः संक्रमण फैले जूगु दु धयागु अर्थ लगे याइ। दक्व संक्रमणया छुं निश्चित स्रोत दइ। दकसिबय् न्हापा विदेशं वःपिनिके जक थ्व संक्रमण खनेदुगु खः। अले उके धुंकाः वय्कःपिनिगु सम्पर्कय् वःपिनिके खनेदत। थथे यानाः विदेशं लिहां वःपिं संक्रमित मनू अले वय्कःपिनिगु सम्पर्कय् वःपिं मनूतय्त निश्चित समय याकःचा तयेगु अर्थात् क्वारेन्टाइनय् तयाः छेँय् छ्वयाः समुदायलय् मेपिं मनूतय्त संक्रमण जुइ मखु। अय्सां संक्रमित मनू संक्रमण सारे यायेगु अवस्थाय् नं समुदायलय् वनाः गनं यात्रा मयाःपिं अले समुदायलय् च्वनाच्वंपिं मेपिं मनूतय्त नं संक्रमित यानाः छम्ह मनुखं मेपिं मनू जुजुं भाइरस समुदायलय् फैले जुइ फइ। थुकियात समुदाय स्तरीय संक्रमण धाइ। सामुदायिक स्तरय् हे संक्रमण जू धाःगु चिन्ताया विषय खः, छाय्धाःसा थज्याःगु अवस्थाय् संक्रमण सुनां सुइत यानाच्वंगु खः धयागु सीके थाकुइ। रोग नं ल्वये फइ मखु। क्षमता कम जूपिं अले समुदायलय् च्वनाच्वंपिं उमेर समूह अले लिंगया अनुपातय् संक्रमित जुइगु संख्या अप्वः जुयावनी। थुकिया परिणाम स्वरूप छथ्वः ला सुनां सुयात संक्रमण यानाच्वंगु खः सीके थाकुइ, अले संक्रमणया थ्व छु चक्र खः उकियात नं रोके याये थाकुइ। अले मेथाय् चाहिँ ग्यानापुगु स्वास्थ्य समस्या जूपिन्त अस्पतालय् भर्ना यायेगु वा मृत्यु जुइपिनिगु संख्या नं बढे जुयावनी।